और किससे कहूंगी? जब मेरी बात इस घर में ना मानी जाएगी तो अपने घर क्यां ती कहूंगी? वो मनवा लेंगे ये। कोई बात ना, अगला ने बेरा तो पटा है, किसे घर में ब्याह राखी। पहले तम तो समझ लियो, थारा में समझ होती तो कहते थोड़ी बात जानते। थारी टींगरी ने फोन करया, जिब तमने सारी बात सुन के तम ठा की लांगड़े ने राड़ आगी। मैं न्यू नौकरी दुवा दूं, मेरा ढूंढ बेच दियो रे, सत्यानाशन है। किसने मारा? फोन दे। फोन दे उतने। बात, पागल तो ना हो रही है? पागल। सुनो के? बता, सुननी पड़ेगी तेरी तो। मैं न्यू कहूँ थी। हाँ। रिजल्ट आने वाला है मेरा, और कदे हर बार की तरह फेर वो एक दो नंबर तै रह जाऊँ, तो मैं न्यू कहूँ थी किमे 10 एक लाख रुपये भर के, मेरी एक सहेली बतावै थी, उनका उड़ै कोई जानकार है, तो वो किमे रुपये लेके और नंबर बढ़ा देगा। सहेली ने कह दे ना, वो दे दे रुपये, करवा दे काम, कितना तो करे देगी सहेली, कहेगी फिर। सहेली ने क्यों कह दूँ, कमाल की बात करो हो। उसने इतनी बड़ी बात बता दी, इतना सहारा लगा दिया, वो थोड़ा है? एक बात समझ ना आई मेरा, के नौकरी बिना अटक रहा किमे? मैं नौकरी लाग रहा, घर का खर्चा दाम चालन लाग रहा, तेरे के भूत सवार नौकरी का? के घर खर्चा चलाना ने माणस ने कमाना चाहिए, और किमे कोनी होंदा? और के करा कमा के भी? क्यों, 2 रुपये जुड़े कोनी घर में? भाई तेरी का जुड़न लाग रही है रे। तो फिर भी एक तो एक नौकरी आवै घर में, एक दो दो आवै, फर्क है कि नहीं? दो नौकरियां हो तो पढ़ाई करो, मेहनत करो, लागो, कौन नाटै है? तो रिश्वत दे के भ्रष्टाचार ने बढ़ावा दे के नौकरी लगा। पढ़ाई तो करने लाग रही हूँ, किस्मत है खराब है, हर बार एक एक दो दो नंबर तै रह जाऊँ तो मैं क्या करूँ उसमें? रिश्वत देवा? कमाल करो, कौन ना लागता आज के टाइम पे? हमने देश का ठेका कोनी, ठीक है? हम ईमानदार आदमी। थम रुपये भरोगे अक ना भरो, नू बताओ मेरे ते। रुपये ना भरा, फ्री में लागती तो लाग जा। के बात? और दाएं बाएं रुपये करना तो बतेरे आ जा थारे धोरे। क्या के दाएं बाएं? मेरी नौकरी खातर कोनी आ रहे हैं ना। काम खातर तो लगेंगे, तने के हम काम में लगाने को जरूरत है, बता। काम में है यो, इससे ज्यादा जरूरत क्या होगी? ये कोई काम ना है, ये दिमाग का फितूर है तेरा। नौकरी लागना भूत सवार है, क्यों तेरी एक दो सहेली लागी ना, तो पढ़ के लागी, कोई रिश्वत दे के लागी, तने सोच तो मैं पढ़ती ए कोन्या है। तने न्यू सोच किसे ढाल लागो, नौकरी लागना है, तेरे रुपये दे के लागो। हाँ, तो नौकरी तो लागना ही है, किमे भी हो चाहे। हाँ, बस वही बात है ना। तो मन्ने बता दी, तैयारी कर ले, कोचिंग ले ले, 6 महीने की एडवांस फीस दे दूंगा, पढ़ के लाग जा, 50,000 भी लाग जाएंगे कोचिंग में, एक 10 लाख रुपये रिश्वत दो साला किसी ने, देश में भ्रष्टाचार बढ़ाओ। 10 लाख पूरे हो जाएंगे उल्टे 6 महीने में। बेरा मन्ने, फिर तू आगे जाके रिश्वत लेगी, तो डबल और मार मारे किसी गरीब का ना, पढ़ लिख के लागना। तो मैं नू कह रही कोनी, कितनी बार पेपर में ये हो लिया, कदे 1 नंबर तै रह जाऊं, कदे 2 नंबर तै रह जाऊं, आई बार यही बना है। जब आप फोन ठावां ना, रील ऐसे चला है स्क्रॉलिंग में, तब रील से वहाँ पढ़दे कोनी। और पेपर धोरै आ जा ना, जब नाड़ गाड़ दिया कबूतर की नाड़ ना होया करे, रेगुलर पढ़ाई करनी पड़े कंपटीशन एग्जाम खातर। बनेगी सियाणी, नौकरी चाहिए, मरवा के चार कटड़े बन गई। पढ़ाई पे ध्यान दे, फैशन छोड़ दे, जब लगेगी नौकरी। के फैशन कर लिया इसा, पैरना ओढ़ना भी छोड़ दूं? तीन साल नड़े कटवा लिया, इतना रहने दे ना। दिखाने दे तो हाथ के बनवाए बाजूबंद। काम कर ले, अपने पढ़ाई पे ध्यान दे। कोई ना, मैं रिश्वत राश्वत मैं ना दूं 1 रुपया भी। कोई ना, मैं अपने घर क्यां तै बात करूंगी। कर ले। हाँ, फिर उन तो दे दियो, उधारे लूंगी उन पै, कड़े राजी हो रहे हो। किसके? मैं ना घर क्यां के। क्यों? नौकरी थारे घर की बहू लागेगी, क्यों कोन दो? तो तनख्वाह उन्हें दे दी, मैंने कौन सी तनख्वाह का रोला ना, तनख्वाह तेरे घर क्यां दे दी। हाय माँ। बेटा। वा ताई रोशनी आई थी, उनका कितना बुलावा आया था, जाए उनका। न्यू कह दे कि मैं आ जाऊँ इनका, और म्हारे ना आती कोई सी भी सासू बहू। ठीक सै तो जा आऊंगी, मेरा जी तो कोन करदा, घणी नखरोड़ी सै वा। फिर पड़ी रही, आपां ने के करना। हाँ बेटा। हाँ। उसका बेबे का फोन आया था प्रिया का। के कहती? आण की कहवै थी के? आण की ना कहवै थी, आपां ने जाना पड़ेगा। क्यों, के बात होगी? सब ठीक ठाक तो है? वो तो सब ठीक ठाक सै। उन्होंने फार्म फूरम भर रखे होंगे, पेपर पूपर दे रखे होंगे, क्या है नौकरी खातर, सरकारी नौकरी खातर। हाँ। तो उसमें 10 एक लाख रुपये भरने हैं। ये भर देगा बटेऊ? नाट गया वो तो साफ है, न्यू बोला, मैं ना एक भी पीला पीसा दूं रिश्वत का। क्यों? नौकरी करेगी, उनकी करेगी सुनीता, वो का करवा, तनख्वाह आओगी तो उनका आओगी, तो भरे कौन गा, वो ही भरेंगे। माँ, सरकारी नौकरी किस्मत आला ने मिला है, 10 लाख रुपये तो उतर जाएंगे, जिंदगी भर की दाल रोटी हो जा है। वो तो न्यू कहे, तन्ने लागना है तो अपनी मेहनत लाग, रिश्वत का एक भी रुपया ना दूं मैं। तो जाए तो बेबे कहवै थी, भाई आके एक बार तम समझा ल्यो। म्हारी कित मानेगा नू, जब थारी ना मानता तो। अपना तो समझाया तो क्या हो, अगले ने को ना दिखता। अब सरकारी नौकरी लागण लाग रही है और दुनिया रुपये दे के लागण लाग रही है, बता। फिर न्यू कहवै थी भाई, देखियो तो कति साफ साफ नाटै है, तो थारा हाथ में पैसे हो तो तम लगा दो सारा, पाछे दे दूंगी मैं। भाई, पड़े तो सै 5 एक लाख रुपये। पाँच में काम तो कोन चालै माँ। फिर 5 एक लाख रुपये ब्याज ना ठा लियो, जब छोरी नौकरी लागण लाग रही तो कोई बात ना, रुपया उतर जाएगा। ठीक सै, एक बार पहला चाल की ना, और उड़ै बात कर ल्यां, के बेरा बटेऊ मान ए जा। अपने पापा ने देण की जरूरत तो ना पड़े। या बात भी ठीक है परवीन, सुनीता, देख लो भाई। देख लो कोन, चालना पड़ेगा, तू भी चाल पड़िए, तू भी चाल माँ। मैं भी चाल पड़ूंगी। हाँ। के बात, तम जाओ दोनों जणे। ना माँ, थम ए चाल पड़ियो, म्हारी बात कोन मानां, हम तो फिर भी बालक के बाद जांगे। अर थारी बात तो मोड़ै कोना कदे भी, थारी बात तो हर टाइम मानां है। चलो, कर, चाल पड़ांगे भाई। चाल पड़ांगे नी, लत्ते बदलने हैं तो लत्ते बदल ल्यो, अर ना चाल लो। हम तो नहा धो के बैठे थे, नू थोड़ी ना बार बार में लत्ते बदले जावांगे। कोई ना, चाल पड़ांगे, छोरी कै तो जावां। हाँ। और के। चलो फिर। ठीक सै, चल भाई। आ जाओ फिर। चल बेटा। बिमला ए। हाँ, बिमला ए, बिमला ए, बस बिमला ए सै एक, और कोनी कोई भी। तो घर में तो तू ए सै। के कह, बोल। आज सारा दिन उस घेर में ही लागी रहगी के, घर का भी किमे कर लिया कर। माँ, इसी बात करे है, तेरा काम के था वो बोल। आए काम तो रोटी रै, टुक्का रै, बर्तन भांडे, सारा ही घर का काम पड़्या रह सै। तड़के गई थी तू सुबह ही, अर को टेम हो रह्या सै। फिर कर ल्यांगे, तेरे पे तो कोन करवांदे, तेरे के टेंशन हो रही है? भूख लाग रही सै। भूख लाग रही है, सिलेंडर तो खाली हो रहा है, अर बिजली सै कोनी, हीटर पे बणा दूं तो किमे। तो उस बहू ने भी कह दिया करे, कदा काम कर ले, चूल्हा पे पो ल्यो। चूल्हा पे मेरी तो आँख फूटी पड़ी है, अर वा पढ़ै है। ये के पढ़ाई लाग रही सै, घर का काम करवाया करे ना, एकली बिरान होई रह, के करेगी बता उन किताबां में वा? हम ना पढ़ाए, हम तो करां खुड्डां में काम सारा दिन। या शिक्षा दी है बालकां ने भी। तो के करेगी? पढ़ के नौकरी करेगी। तो सारा दिन पढ़्या करे के, घर का काम करके भी देख ले वा किताब है। सारा दिन पढ़ना पड़ै सै, वो कीड़े से नू कोनी पढ़े जांदे। तो तू इसी आराम तै क्यूकर बोलै सै, इसी लाड कर करके? सही बोलूं हूँ मैं। अच्छा। हाँ, सारा दिन काम करूँ हूँ अर छो आवै मनै। काम हम तो किम्मे ना करदे, ना कदे हमने तो करया, सारी उम्र नुए लिकड़ गया, नुए ये महल मकान बन गए, नुए वो खूड डट गए, नुए ये डांगर डट गए। तन्नै तो पत्ते चाटण नै सारी हाण बणा के दे द्यो, कदे हलवा अर कदे चटणी मीठी अर कदे प्याज की चटणी, कदे लहसुन की, न्यारे न्यारे त्योड़ कर द्यो तेरे खातर तो बस। तो तन्नै तो करे भी कोन सही, तन्नै क्यों मुंह नै बांगा करण लाग रही सै? हाँ, जा, पो दूंगी रोटी। कड़ै जा? भीतर जा, ना बाहर बैठ जा। इतनी जोर जोर की चिरलाण लाग रही, जी तो इसा करे सै। हाँ। अक बस आजा, घाल दे टिकड़े। देख, ये थानेदार की ढाल बोल रहा सै। मौसी, राम राम। हाँ, राम राम बेटा। राम राम जी। ठीक सो? हाँ, बढ़िया। बैठ जाओ। और ठीक ठाक सो? हाँ। हाँ, हम तो ठीक सां मौसी। तम बताओ। बस मौज हो रही है। खरा सा एक एक दिन रोज पचन की इस उम्र में तो मैं भी राय से देखी, ते गोड्या का दर्द, ते कड़ का दर्द बेटी हो रहा सा बस। बुढ़ापा आ गया। मालिश करवा लिया करो मौसी। हाँ, प्रिया नै तो भाई कड़ै टेम सै, किताबां ही तो फुर्सत कोई ना। माँ, भाई। बेटा लड्डू। हाँ। राम राम मौसी। राम राम। ठीक सो के? हाँ जी, बढ़िया। बैठो। आप सुनाओ। हाँ, बस ठीक सै, तम बताओ। मैं तो सोची भाई भाभी आओगे, मन्नै के बेरा माँ थम भी आओगे। ये मानी कोनी है सुनीता। भाभी, बैठ जाना आप। ठीक करे। अक बोल्या चाल माँ, तेरे बिना काम कोन चालै म्हारा। हम फिर भी बालक सां। बढ़िया। चोखा फिर अच्छा, अपनी बेटी तो बतला जाएगी। और मैं हाँ, इसकी दादी तै मिल आऊंगी, चौधरी तै मिल आऊंगी, सारे तै मिल आऊंगी। बूढ़ी लुगाई सूं, मेरे पै तो किते हांड्या कोन जा, ले आएगी तो आप मिल तो लेंगी। माँ, थम बतलाओ, हम चाय बना दें आज भाभी। हाँ, ठीक सै बेटा। और बेरा कोन लागे, बूढ़ा आदमी कद रिगड़ जा। के बात मौसी? कद गिरड़ जा और के बूढ़ा आदमी कोई बड़ला आवेगा। सीख लिए के तम इस तै, हम ले जावांगे। ना, ले जाना तो कड़ता आना जी। फिर? वा बात सै ना, जवानी के तो सारे लागू हो सै। बहू भी, बेटे भी, अर पीहर आले भी, सासरा आले भी न्यू जाणा, हम बुलावांगे, तुम्हारा काम करेगी, हैं? अर जी वो पतासे बगाण का टेम आ जा सै ना, पोली में चरखा घल जा सै। जिब सारयां नै मुश्किल हो जाए। भूंडे लागण लाग जा सै। यो कुणबा चाल फिर बच बच के। बच बच के। सीरियस लेगी के? कुलदीप भी घर आए होंगे मौसी? कुलदीप तो जा रहा है बाहर ना, आ जा है ड्यूटी पर, तो बखत आ लिया था, फिर यार भाईलां धोरै चला गया होगा। अच्छा। वो प्रिया का फोन गया था, अर के भाई नौकरी लागूंगी मैं, 10 लाख रुपये चाहिए सै। देख चौधरण, या धरोड़ मन्नै तो छोड़ी है, जमाने होगे। इब तन्नै बेरा सै, बहुआं कै बहू आ ज्या सै, तो कुण चौधर छोड़ै सै? ये तो ये करतम धरता सै, अर ये जाणै। ना, फिर भी जिक्र तो होंदा होगा घर में, सारा दिन पढ़े सै प्रिया, तो नू तो बेरा होना चाहिए भाई, क्यां खातर चाहिए है। इसी बात तो नहीं हो सकती जो थारा जिक्र नहीं आए हो। हाँ, जिक्रा इतना तो जरूर हो सै, टूक टेम पर नहीं सिकदी। या डांगरां में लटापीन होई रह, कदे खेत में चली जा, आड़े टीकड़ियां खातर बाट देखी जावां। कोई ऐसी सिकेंगी, बासी भारी भी दोफारे की तो तड़के की दोफार और दोफारे की सांझ में। के ताम राजी कोनी के प्रिया नौकरी लगा के? थारे तो आमदनी का साधन बणे सै, अच्छी बात सै, नौकरी लाग जाएगी। के रोजगार पीछे, घर के काम जरूरी होया करे लुगाइयां खातर, वो टेम पे होणा ए कोन्या। फिर मौसी, सरकारी नौकरी लागे पाछे एक आधा नौकर ला लियो घर ने। राम राम बेटा। राम राम जी। राम राम जी। क्या हाल? बैठो, बैठो। बैठ जा, मैं दादी तो बैठ जा, बैठ जा। बैठ, बैठ जा बेटा। अचानक किस तरह नू? बेटा, प्रिया का फोन गया था, नौकरी नाकरी की किमे बात सी हो रही सै, नू कहा बेटे उन समझा जाओ। अच्छा, अच्छा। थारे धोरै पहुंचा दिया के? म्हारे धोरै तो के पहुंचा दिया, न्यू हवा भी सही है, कहवै है। जब सरकारी नौकरी में काम बनण लाग रहा, 10 लाख रुपया घणा भी कोनी, 6-7 महीने में पूरे हो जाएंगे। उन्होंने भी सोचनी चाहिए ना भाई, बटेऊ पढ़्या लिख्या ना, पढ़ तो सै कोनी। अर थम आके समझाओगे कि मैं एकदम ज्यादा पढ़े लिखे हो, या बात तो सोचने की है। एक बात दादी, फ्री में लागदी हो ना, होशियार हो तो कोई दिक्कत कोनी म्हारै। एक तो रिश्वत द्यां, भ्रष्टाचार बढ़ावां, फिर नौकरी लवां 10 लाख रुपये देके, फिर वा भी गारंटी कोनी, नौकरी लागण रुपये खा जा बीच में, कौन देनदार सै बताओ? अर अगले नै बेरा पाट जाए यार, रुपये दे के लागी सै, तो हटाओगे। और रुपये भी जाएंगे। तो थारे पे कोनी 10 लाख रुपये, तम दे दो। तो आज के टाइम पे बिना रिश्वत कोई कोनी लगदा। थारे पे कोनी के तम दे दो, हम तो द्यां कोनी रिश्वत। हम तो आप तै बात करण आए थे ना, तो हमने तो देणे ही सै, हम लगवावांगे म्हारी बाहण ने। हाँ, तम लवा लो तो, कोई दिक्कत कोनी। अरे घर का धंधा कर लेण दो ना, म्हारा थोड़ा काम सै, हैं, डांगर बेचने पड़ेंगे, डोलियां में दूध ल्याणा पड़ेगा, और खेत क्यार का सै वो हमने देने पड़ेंगे सीरियां ताईं। मन्नै या बात पहले कह दी दादी, मैं घर का काम कर ले, मैं नौकरी ला रहा, मैं कमाऊं, इतने घर चल रहा बढ़िया। वह शुरू तै है ना, नौकरी की शुरू तै नौकरी, नौकरी, नौकरी कर करके न बेटा, इब इतनी पढ़ ली है। मैं के कहूँ तो इब लागण दो बेटा, जब अच्छी बात है, पढ़ ली, कन पढ़ा लेगी, इतनी होशियार सै। आप मार ना खागी। बस। तो थारे के दिक्कत सै, नौकरी लाग जाएगी तो? लाग जो, म्हारे के दिक्कत है, फिर भी कोनी देना म्हारे तो 10-10 लाख रुपये। हम दे दें बेटा। हाँ, तुम दे दियो। ना दो तो। कोई दिक्कत नहीं। बताने जरूरी थे। हाँ, नहीं तो नु कह देर काल ना कित्ते ले आई, के करया। नौकरी जरूरी सै पर, हैं? हाँ, नौकरी जरूरी है ना। और फिल्म ऐसी चढ़ा रखी है उसने इनका भी। फिल्म के चढ़ा रखी है? जब इतनी पढ़ा लिखा रखी है, क्यां खातर पढ़ा लिखा रखी है? नौकरी लवा के भेजो आज ही। तो वो किस तरह भेज दी? वो भी तकाजा आपने उतारा, ठीक ना? तो हम नौकरी लगवा के भेजाऊं। और जब तो बेरा था, साल रुपये लाग गए, 2-3 साल टाइट पढ़ाई के करके ना फिर नक्की करी। इब थमने लाग गया, लाग गया। जब आपने नौकरी ना लगवानी थी तो आगे पढ़ाई क्यों बंद करवा देते? वो एक क्लास रह गई थी बीच में, खराब होगी डिग्री। ना, फिर न्यू भी बात तो कोन थी के, दादी के आसंग कोन रंदी, पोता का ब्याह देख लियो, ब्याह देख लियो, इब। सब करया करो तुम। दादी तो पालंगी हम झुला दी सुना की, चाह का कप नहीं कोनी प्यावा बना की ने। किताब ना धरे बैठी रहे। चाह की घूंट की कह दूं, दादी पढ़ूं सूं, दादी मैं तो किताब देखूं सूं। के करांगे सब बवासा का? कोई बात ना जी, हम दे देंगे पैसे, पर नौकरी तो हम लगवावांगे प्रिया ने। कोई बात कोनी जी, म्हारे कोई दिक्कत कोनी, लगवाओ। ठीक है। शौक तै लगवाओ, और हम समझ नहीं देंगे, रुपये डूब गए तो हम देनदार भी नहीं है, काल को हमने रुपये देवा ना, हमने मांगने भी कोनी उल्टे, म्हारी छोरी कामयाब होगी। कर लो, कामयाब कर लो। किसे भूखा गरीब ने क्यों ना दान करो ये रुपये, थारे घणे हो रहे सैं तो किसे की आत्मा आशीष देगी। तो हमने दे जा माँ की। हमने दे जा, तेरी बेटी का घर सै, सौ काम में आऊंगे। एक बात यो मम्मी, म्हारला बटेऊ कितने लेण लाग रहा, इन तो कोन भरदा। तानेबाजी तो करो ना, इसे देनी हो तो ब्याह में देवा। ठीक है। जितो नाट गए थे, 1 रुपया टिक्का ल्यांगे, 1 रुपया टिक्का ल्यांगे। फिर इन रुपया ईब के दोस्त दो, हमने ना तो फिर ये नौकरी लगवा हमारी छोरी ने, तो थारे दिक्कत के सै? लवाओ, म्हारे दिक्कत कोनी, बात ना बार बार क्यों कहो, और हमने ना चाहिए थारे एक ना, ठीक सै जी, हम दोष कोना देंदे। न्यू हमारी बाहण की इच्छा है भाई, अपने सरकारी नौकरी लागा, अपने पायां खड़ा, हम तो जाए थे। एक बात बताऊं, अरे बाहण की इच्छा तो न्यू, आराम तै सबेरे नहा धो के बेड पे बैठ जिया, बनी बनाई रोटी मिला, बनी बनाई चाय मिला। हाँ। ठीक है, कलेक्टर पर का हुक्म जमावा है, अर महीना दिन तनख्वाह जा। अरे, कह दो। अर किमे कह दिया तो घर क्यां की मरोड़ दिखावे। हाँ। इसी बात कोन्या, हम समझा जावांगे प्रिया ने, अपना दाऊ काम पहले करेगी। तम तो समझ लियो, थारा में समझ होती तो कहते थोड़ी बात जानते। थारी टींगरी ने फोन करया, जिब तमने सारी बात सुन के तम ठा के लांघड़ां ने राड़ा आगे। म्हारे तै बात करो अर फोन पे, मेरे छोरे धोरे फोन करो। अरे अक हम आवां के नहीं आवां, प्रिया ने फोन करया सै कि मैंने किमे घरां बतलावां अर फिर तमने बतावां अर बस तैयार बैठे थे, उन्होंने तो बारणे पे खड़े थे। इनका तो चा चढ़ गया ना, जणू कावड़ ले आई सै वा, चूक ना जा, सारा पर धर्म कमा लो हाथ लाके। सही कहे मौसी, या तो म्हारी तो गलती हुई, हमने थारे धोरे फोन करना चाहिए था। अर जी, नौकरी करम में होगी ना तो नुए लाग जाएगी, रुपया तै नौकरी ना लाग्या करे। आजकल है ना जी, रिश्वत बिना नौकरी मिले कोनी। सब कोई न रुपया बिना है ना, कोई नौकरी कोनी देवे। कै तो रिश्वत और कै सिफारिश हो, जिदे नौकरी मिले है। इब तो उए बंद कर राखी रिश्वत देने वाले, किसने बता दी थारे तै? सब खावैं हैं नीचे नीचे, कोई टाल कोनी होंदी। अरे नीचे नीचे खा के दूर हो जाएंगे। देखी जाएगी म्हारा। रुपये खाओगे थारे, नौकरी लगाओगे और ना। ये ठीक सै, क्यों बातां के बोलवे बनाओ, बा को चाह ल्या, जा खड़ी होगी, तू ल्या दे। बात करण लगी वो ननद भावज। देखी जाएगी, जो कर्म होगी ना, जब अगला किस्मत में लिखी सै ना, 10 लाख रुपये अगला भी खा लेगा। जा तू भी भीतर बैठ के पी ले छोटी चाह। ठीक सै जी। प्रिया। थोड़ी बार पढ़ण ना दियो, किताब हाथ में लेण दी, रुक के। हाँ, कदे तो थारी दादी के, कदे थारी माँ के, ना कलेक्टर लगती तू, ठीक है? हाँ, हाँ, थम तो चाहो यो हो सारा कुणबा, अक या ना नौकरी लागे, ना अपने पायां पे खड़ी हो, पर मैं तो नौकरी लाग के दिखाऊंगी, किमे कर लियो चाहे थम। जी तू, तेरे घर के क्यां खातर बुलाए थे? के बात? जोर पड़ गया घर के आगे तो? जोर ना पड़या। तो फिर? राजी खुशी आओ 10 बार। राजी खुशी आए थे, लठ कोन मार के गए थारे सिर में। बनने की जरूरत ना है। क्यों? और किस तै कहूंगी, जब मेरी बात इस घर में ना ही मानी जाएगी तो अपने घर क्यां ती कहूंगी? मनवा लेंगे ये। कोई बात ना, अगला ने बेरा तो पटा है, किसे घर में ब्याह राखी हूँ। तो के बात, ना बेरा पटा है? रोज चुगली। कहना क्या चाहो, बताओ ना। मैं न्यू कहना चाहूँ। इतना ही भुंडा लागा था तो 10 लाख काढ के दिए हो। क्यां के 10 रुपये ना काढ के दूं? बस तो फिर। बस तो फिर। चाहे मेरे घर की शोभा हो, थमने क्या दिक्कत है? घर क्यां पे ले ले यार फिर। ले लूंगी। जरूरत पड़ेगी तो घर क्यां का भी ले लूंगी। ले लेगी। फिर आगे न्यू भूल जियो, थारी इज्जत कदर करूंगी। ये कौन सी कर रही तू? हाँ, तो आगे की तो जमा भूल जियो फिर। जबान खोल ना रही करे, आगे की बाट रहेगी। और के चुपचाप सुने जाओ नीची नाड़ करे। अड़ंगे क्यों करे फालतू? के अड़ंगे कर दिए? एक बात बता दी, पढ़ ले, नौकरी लाग जाए। रे पी दे, फिर अपनी माँ तै बताओ, तेरे भाई ने बुला, क्यों? तो के करूँ, और किस तै बताऊँ, और किसी ने कहूँ, न्यू तो बता दो। अच्छी बात कोनी है। तो थारे लिए अच्छी बात है। हाँ। फिर ठीक। इसे तो बुझ लिए, पढ़ के लग गया नौकरी आदमी। ठीक सै। आराम में लगना है, रील देखनी, फोन चलाना, फिर तन्ने नौकरी लगना है। और किमे? और किमे? दोबारा ना बुलाइए आड़े इस काम खातर तो। आवांगे, सौ बार आवांगे। आओ, आओ, जरूरत होगी तो। न्यू कोनी आने चाहिए। क्यों ना आने चाहिए? गैल ले जाएगी तेरे। चली जाएंगी तो फिर क्या हो गया? ताला कोन लाग रहा मेरे नाम का। चली जाइए। आ जाओ तो। तू जा, मैं तो के जाऊंगा। चल, चल, मर जे हम एक रैपटा में। मार भी दोगे एक रैपटा? एक नहीं, कई मार दूंगा, गिनती भी नहीं करना जाने है। हाँ। के बात है? बहू कित गई? तन्ने बेरा बहू का तो, कदे सिर में दर्द, कदे पेट में दर्द। बैठ जाऊंगा, टूट तो नहीं जाएगी। जब तो बड़ी मेर लिया करती माँ तू, पढ़ लेने दे भाई, कोई बात कोनी। मैं तो तेरी भी लिया करती मेर, के करूँ? माँ तो मेर लेण की होया करे, इन्नू थोड़ी बेरा है कि अब मेरे नू सिर पे बैठेगी। इन्हें तो रहने दे, हमने जाए तो भड़का आएगा थोड़ी माँ। अब काम करके फिर पढ़ा करिए, पढ़े सही है तो। ठीक है, देखेंगे ना। इन्हें तेरी दादी मने पाछे जा है। तो दादी सही बात है, तो मेर ले दी उसकी। यो काम कोनी करियो, यो कोनी करे, डरदी मैं आपे कर लूं। तो फिर दादी करेगी फिर इस उम्र में। ये सत्संग में जा रही थी, बरड़ा होगी, आंदे ही बर्तन पड़े हैं। ले फिर झूठी बरड़ा होगी। और मन्ने कहवे, इब भी बहू ने कोनी कहवे। तो तन्ने सिर पर चढ़ा ली बहू तो माँ। वो पोते की बहू है, वो कस का है ना, तेरी दादी, उसका बुरा भी कोनी माने। तेरे लिए तो सुनती कोनी, दादी की सुनेगी ये बात। हर रिया कड़त पकड़ के ले। तू ये कहता पढ़ी लिखी बहू होनी चाहिए। पढ़ी लिखी कही थी, लिखी पढ़ी ना कही, रट्टे मार सवा। सिक्की पढ़ी आ रही है तो जमा। हाँ, बात बात सीखी ना। और किमे तन्ने मेरे लेके बिगाड़ ली शुरू में। मन्ने तो लगे ये पढ़दी भी कोनी, कापियां नुए फोन ना चला जा, कापी में फोन धर रखा। किताब नुए खोल और उल्टी मूंद दे है। बस, एनू का 4 नंबर तो रही, 5 नंबर तो रही। के करूँ तो ये बता। किमे ना करे, बासन मार के सिर में जाएगी ना। ले जा ताली का दी, मार दे जाके। मैं तो मारूंगा, फिर मरे जाएगी। खुद तो साफ रह जा, मैं मार दूँ। हेलो। हाँ बेटा। माँ राम राम। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, मैं ठीक सूं, तू ठीक सै प्रिया? के करो थे? बस बैठी थी, चा चू पी सै। और भाभी? भाभी भी वो मसाला करण जा रही सै। अच्छा, फिर तू कोन्या जाई गेल्या घेर में? बस वा न्यू बोली, ताम कर ल्यो आराम, मैं चली जाऊँ, मैं कर आऊँगी। ठीक सै, वो भी काम घणा पड़े। हाँ, गर्मी तो हो ही रही बेटा। वो मैं न्यू कहूँ थी माँ, वे 10 लाख रुपये कर द्यो, और थम कह के गए थे भाई हम कर द्यांगे, थम ना दोगे तो। तो ये तो किसे दे हैं माँ, मन्नै तो सारे बाजे बजा के देख लिए अपनी तरफ तै, इनके हाथ तै ना छूटे 10 रुपये भी। 10 लाख रुपये बेटा, जिब तो 5 लाख रुपये पड़े थे, वो भर दिए किसान कार्ड के, अर इब तो कोनी प्रिया। तो माँ किते तै दाएं बाएं कर द्यो। दाएं बाएं कित तै करां, परवीन की नौकरी सै वा छूटगी। के करां, इब कित तै करां बेटा, इब तो कोनी बेटा। फिर उस पर माँ केसीसी कार्ड पर दोबारा लोन ले लो, उस पर तो लोन भी मिल जाए दोबारा। तो इब धान धून बोवांगे, इब तो भरे सैं, कई दिन लावेंगे ये, देखांगे। कई दिन ना, कोई साल दो साल तो लावें कोन माँ, महीने 20 दिन में कर देंगे, इतने तो मन्ने भी है फुर्सत, पाछे चाहिए हैं। के बात है, वो जमा ए नाटगी के? तो माँ और मैं पागल हूँ के फिर थारे धोरै फोन करूँ थी? मैं न्यू कह रही, वे 10 रुपये भी ना दें इस नाम के। पूछूंगी परवीन, सांझ नै आवैगा जिद, बात करके बताऊंगी तन्नै। ठीक सै, बात के करनी है, कह दिए भाई लोन ले दे केसीसी पे। ठीक सै, कोशिश करांगे, नहीं तो वे म्हारे भरोसे ना बैठिए बेटा। माँ, फिर तो तन्नै बेरा है बात का, सांझ नै के जवाब देणा है के ना, वो तो इब्बे दे दे, बातां नै भी क्यों घुमावै है? सांझ नै भी तन्नै ही जवाब देणा, अर इब भी तन्नै ही जवाब देणा। वैसे तो समझ ले बेटा, इब तो कोन बणैं पीसे। ठीक सै माँ। के करूँ? प्रिया, बेटी रोवै क्यूँ सै? के बात होगी? धमका दी किसे नै? दादी, मेरा रिजल्ट आया था आज, फिर तो 2 नंबर अंदर रह गई मैं। कोई बात नहीं बेटी, तो रोवै क्यूँ सै? रहगी तो रहगी, अपणा घर का काम कर लिया कर, छोड़ के नौकरां लाग रह्या सै। ना दादी, किसी बात करो, नौकरी तो मन्नै लाग के रहणा है। बस इब मन्नै कुछ ना दिखता इस ताक के पीछे, मैं लागूंगी नौकरी। बेटी, इसमें रोण आली के बात सै? अपणे घर नै काम कर, पंखा तळै आराम तै सो काम निपटा के नै। कमाण नै छोरा रह्या, बढ़िया पीसे कमावै सै, किमे भूखी तो रहंदी कोनी। जब पैसे भर दो ना, तो मैं नौकरी लाग जाऊं रिया पक्का। बताओ, सिर्फ 2 नंबर में। बेटी, तेरी माँ कहती रे, हम दे देंगे, तू उन पै ले ले। कोनी, उस टाइम तो मन्नै मांगे कोनी, बाद में भाई नै बरत लिए ना, दे दे। और मेरी माँ तो क्यों नाटै थी वा। बेटी, देख। के करो दादी पोती? या रोण लाग रही है बेबे। क्या खातर? ये कदे 1 नंबर तै रह जा, कदे 2 नंबर तै रह जा, कदे 3 तै रह जा, 4 तक तो जांदी है कोनी। ये नंबर तो रहण के होए हैं, बावली हो रही है या। हाँ, मैं बावली हो रही हूँ। पढ़ूं लिखूं वो थमनै सुथरा ना लागता, पर असल में तो थम चाहते कोन्या मैं नौकरी लागूं। जब्बे तो थारा कती भी दुख कोन्या कि एक एक दो दो नंबरां तै बहू रह जा है। बेटी, रोण की तो जरूरत कोनी। अर जे तेरी माँ रुपये दे सै ना, तो तू लाग जा नौकरी। हम तो दुख सुख पा लेंगे घर में। अर रही बात, देख आड़ै तो पीसे सैं कोनी खराब करण नै इतने। आगी समझ में? खराब करण नै क्या था दादी, नौकरी लागूंगी मैं। तो बेबे, नौकरी जिब हमनै ना ए पसंद सै, तो तू क्यूँ खामखा ए नौकरां के गैल लाग रही सै? बस थमनै तो बेरा ना के पसंद है के ना। मेरे कोई सपने कोन्या, मेरे बाबू नै खामखा ए लगाए फिर मेरी पढ़ाई पे इतने रुपये। खामखा ए, खामखा ए करै सै। सारी, रुक जा, बात सुन ले। सारी दुनिया ए बेटी नौकरी करै सै के पढ़ लिख के, नू बता दे। हाँ, जो पढ़ रही है वे तो नौकरी लग गए हैं, मेरे की ढाल घर का धंधा कौन फूकती? ए मेरी बात सुन, घर नै ट्यूशन लगा ले बाळकां नै, हैं? बड़े बड़े बाळकां नै ट्यूशन लगा ले। के बात? 12वीं पास हूँ के मैं, जो ट्यूशन कराती हांडूंगी? ए नौकरी तै भी घणा कमावैगी घरां बैठी। कोई बात ना, मन्नै ना कमाणा, मन्नै तो सरकारी नौकरी लागणी है बस। मेरा बेटा कमावै तो उसमें सबर रख। देखिए, घोड़े बेच के सोण लाग रहे हैं। ताके रात में पाणी बजा रहा था। ओए, खड़ा कर। माँ। हाँ बेटा। थारी बाट देख के लोट्या था मैं तो। के बात? देखी क्या? वो प्रिया का फोन आया था। के कह थी? नाट ग्या वो बटेऊ रुपये देण तै। फिर? फेर के, मेरे तै ही कहवै थी, मैं तो नाट ग्या माँ भी, मेरे धोरै कोन्या। ठीक करया नाट ग्या तो। मेरे धोरै भी आ लिया फोन तो। बताओ, थम क्यों टेंशन लेण लाग रहे हो? जब अगला नौकरी कोना लगवाणी होगी, अगर नौकरी लगवाणी होती तो रुपये ना भर देता। वो खुद कमाण लाग रहा है, उसने कोना नौकरी की जरूरत है। हाँ, तो मन्ने तो कह दी उसते, मखा बेबे देख, आड़े फोन ना करया कर रुपया खातर, मैं मेरे धोरे कोनी रुपये। पागल हो रही है, आराम तै अपना घर का काम करे, आराम तै मौज मारे, जरूरी है उसने नौकरी? मन्ने भी कह दी सुनीता, मेरे धोरे भी आया था, बोली माँ नू कहो थे ना आप भर दोगे। माँ परवीन की नौकरी छूट गई, आराम ने तो किसान काट के भर दियो, 5 लाख रुपये पड़े थे। हाँ, म्हारे कोनी गुंजाइश पे। किते तै दे देंगे, फिर आपां कड़े तै देवांगे? कल नै बटेऊ नाट जागा के मेरे नाट जागे के, उधर जा रहे दो तो नूठा था। अगर हमारी कोई गारंटी कोनी, बेशक दियो तो दियो, ना दियो तो ना दियो, हम कोई नौकरी करवा के राजी कोनी वो तो। बस तो फिर तम क्यों टेंशन लेने लाग रहे, छोड़ो फिर। अर कह दे उसने, समझा दे उनको, रहण दे, क्यों घर में लड़ाई जगाण लाग रही है खामखा? हमने क्यां ने समझाणी है, अगली अपना खुद देखेगी। ये फिर बोला दो नंबर। तो दिमाग पर तो यो फितूर बड़ रहा है कि हाँ, मन्ने नौकरी लागणा है, नौकरी लागणा है। तो लाग नौकरी बातां तै कोनी लागे जाया करे, रुपया की भी जरूरत होया करे। तो लागणा है तो लाग जाएगी। बटेऊ न्यू कर रहा है, लागत अपनी मेहनत लाग, रिश्वत दे के नौकरी में लगवाऊं कोई नहीं। या ले। उनकी सरदर्दी है, रुपये दे के लागो चाहे फ्री में लागो, क्यूकरा लागो, मैं तो साफ नाट गया। घर की बात है ना, ये आपां बीच में जाना जरूरी थोड़ी ना है। कल नू कह देंगे घर आले बीच में अड़ रहे हैं, इंटरफेयर करे सै। अपनी वजह तै उनके घर में तकलीफ होगी, बता। तकलीफ क्यों? उस दिन वा कौन कह थी उसकी दादी, आगे आड़े तक ना ठा ठा के पहले बात कर लियो और फोन करके ना पूछो और मारते हैं। के बात सै, कितनी सुणावे थे वे। अपना के मुंह रह जावां, खामखा की बात सुना। ना, कोई जरूरत कोनी बेबे, ना जावां आपां, जाइयो भी ना भाई तम। कदे न्यू सोचो ले बेबे ने फोन करया, ले जा तो आवां, समझा आवां। बनी के नौकरी की बात किते? ना, मेरी भी ना बनी है किते भी। तो नू घर ना सोया तो नौकरी की बात कोनी बना है। तो इब कित जाऊं मैं, कित दिहाड़ी पे जाऊं मैं? तो दिहाड़ी पे भी चले जाओ। अच्छा। नू घर ना बैठे तो कै दिन खाण ना आओगा फिर। न्यू मेरे तो कोन जाया जा किसे गेल दिहाड़ी पे, ठीक सै? बड्डी नौकरी मिले कोना, दिहाड़ी पे तो हमने जाना कोनी। तो आप हाथ धर के बैठे रहो बड़े। अर वो धान आले वो बनाओ था, उसके के बनाया करो, बो दी, प्यो दे। बन गई? बो दी और के हो जाएंगी। अगले महीने में लागणी शुरू हो जाएंगे भाई। फिर अगले महीने में लागणी हो जाएंगे, अपना सान ना भरया हुआ, खाद मारया हुआ, और के उनमें, और उनका धोरा सोऊं के ही बे। बेटा, तन तो किमे झुंझल घणी नहीं आओ काम की करण झुंझल क्या आवा, न्यून तो या लाग रही, कहने बोला दिहाड़ी पे चला जा, क्यां तै चला जा दिहाड़ी पे? या भी साची कह है बेचारी। हाँ, कै दिन हो गए घर में बैठा आदमी किसे ने कौन सुहाया करे, ठीक सै? ना सुहाया करे, एक जहर की गोली ल्या के दे दो माँ। जहर की गोली ल्या दे। ना, थम आड़े घर ना बैठे रहो, मैं माँ चले जावांगे दिहाड़ी पे। मतलब तमने भी इसे भूखे कोन्या मरते, ठीक है? म्हारा नाज का ठेका भरया है। नाज का ठेका, खाली नाज कोना, सब किमे चाहिए है, सारी चीज चाहिए। तो टाइम पर सब किमे मिल जाएगा, ठीक? मेरा भड़क मत बिठाया करो। मन्ने देखना क्यूकर करना, क्यूकर ना करना। जाके एक कप चा बना ले जा। बना ले इसने। अरे माँ उठा से का सिर दुखदा होगा। माँ पींदी हो तो माँ की भी बना लेइए। ना, मैं कोन पीऊँ बेटा, मेरी ना बनाइए। अरे समझा दिया कि इसने थोड़ा गेर दे लखन को, नू ना बोल्या कर, खामखा जिस दिन दिमाग सटक गया, खा लेगी एक आधा। कोई ना बेटा, या भी नू सोचा है कि लाग जा किते। लागण ने नौकरी नून के हम कोना धरी, अक बाहर गेट पे मन ज्वाइनिंग लेटर ले खड़े पाओगे, जांदे पकड़ा देंगे। या तो मैं समझ सकूं बेटा, या कौन समझे? या कौन सोचेगी भाई कितने तो अपनी पैड़ा चला इसने, समझा। ठीक सै, मैं समझा दूंगी, कोई ना, तू लेट जा ले, भेज दूंगी उसने चाय। तावड़ी के ये चाय बना के भेज जाए। ठीक सै। अरे बड़ा रसोई में खेल लाग जाएगी इस दौरे। ठीक। कुलदीप, अरे क्यों सो गया उरे घाम, आधी घाम आधी छां में, परछावां में, भीतर लेट जा पंखे तले। कुलदीप रे, ओ छोरा, कुलदीप, ए प्रिया, माँ, के हो गया छोरा का? कुलदीप, ए प्रिया, कित मर गए सारे? माँ, के हो गया? देखी, बोलता है कोनी। सुत्ते होंगे, सुनो के? न्यू तो कदे ना सोया। सुनो के? क्या हो गया ये? माँ, देखिए क्या हो गया। कुलदीप है? है कुलदीप है? दादी, उठते कोना। दादी। कुलदीप है? क्या हो गया माँ? ए, क्या हो गया? न्यू तो बता दे। ना ए माँ, नू ना कहवे। के हो गया? के खाया था? मन्ने के बेरा। मैं तो थी कोनी, खेत में जा रही थी। बेटा, कुछ तो बोल रे। बेटा, खड़ा हो ले। माए, माँ। हाँ बेटा, हाँ, आँख लाग गई थी। हाँ, सुनीता। एक खुशखबरी बताणी थी थारे ते। हाँ, बता बेटा। आजा। प्रिया की नौकरी लाग गई। अच्छा है। और? हाँ, ये उसकी फोन आया है इब्बे। इच्छा थी उसकी तो ठीक हो गया। पटेवा वाली जगह लगी के? हाँ, उसे की जगह पर लगी है। ले, उसकी मन की होगी बेबे। पटेवा तो कौन रहा ले, उसकी नौकरी तो लगी। पर माँ, नौकरी तो लाग गई। नू थी उसका मन में थी कि मैं सरकारी नौकरी लागूं। लग गया। प्रिया जीजी लाग गई। इस बात का तो बेरा ही था, मन्ने ही करवाया है यो काम। फिर बताई कोना म्हारे ती। देख लो माँ, एक बात भी ना बताते। मन्ने न्यू ना बताई, मखा यो काम होए जागा जब मैं बताऊं। फिर हो गया रे, और किस तरह होया करे? ड्यूटी पर भी चढ़ गई जीजी तो। हाँ, तो फिर बस इब आके बताऊंगा हूँ। जिद्दे तो ये रोज की रोज हांडा था। ए माँ, न्यू है, बटेऊ तो मर ए गया था। अच्छा है बेटा, इच्छा थी सरकारी नौकरी लागण की। शुरू तो ही थी या तो भाई। तो बस, तो फिर मन्ने वो कागज जमा करवा दिए, उसकी जगह या लागी। फिर उसकी जगह पर तो ऊँ भी लागणा थी नौकरी। वा उल्टा, वो तो उल्टा आवे कोनी वो। या तो सही बेटा। चल भाई, बालक से ले, टाइम पास हो जाएगा नौकरी का गैल। हांडा फिरी भी ना क्यूकर लाग जा, कागज भी जमा करवाने हो, सारे काम करवाने हो हैं। घणे काम हो सुनीता, न्यू नौकरी आजकल मिलनी मुश्किल है। डेढ़ दो महीने चक्कर काटे हैं, जब जाके न काम बण्या यो। सही है चोखा, भगवान ने या तो अच्छी सुन ली। बढ़िया। चलो, उसका सारा न्यू टाइम पास तो हो जाएगा। हाँ, ये तो कहूँ हूँ, टाइम पास। दिहाड़ी करती हांडती बता। मेरे तो एक बार तो न्यू जी में आवती, बटेऊ मर ए गया, अपनी न उल्टी ले आवां। और किसका सहारा रहेगी वा? मानना है वा, मानना कोनी बेटा। कही तो थी ये माँ हमने तो, पर नाटगी, न्यू बोली, मैं तो मेरी सासू ने और दादा ने छोड़ के कित्ते ना जाऊं। हाँ, तो ठीक कहती, उनको और कौन था? फिर गोदी आंगणी तो किम से कोना माँ। भी तो कोना थी उनकी, के सपोर्ट करी उनने जब वा नौकरी लग गई थी, पैसे देने की बात हुई, जब खड़े हाथ कर दिए थे उनने, और वा इतनी सोचने लग रही उनके बारे में। भाई, उसकी दादी और उसकी सासू जम्मा देख के न्यू राजी कोनी थी कि नौकरी करे या, या तो न्यू चाहवे थे घर का धंधा पीटे, और उन्हें शुरू ते ही एक नंबर ते रहेगी, एक दो और ठीक से ले, बढ़िया हो गया, उसके मन की चाही होगी। बताओ, न्यू जिंदगी थोड़ी ना कटा, छोटी थोड़ी ना है। इब कै दिन छोड़े रखेंगे उड़ा, इब गोदी आंगणी हो तो उसका सहारा न्यू है भाई, टाइम पास हो जाएगा। एक काम करो, प्रिया जीजी ने आड़े ले आओ, नौकरी तो जाओगे, अपना आड़े चली जाया करेगी ड्यूटी। कर ले भाई, तो रिश्ता देखना ही पड़ेगा। ये बात करके देखांगे, उसने मान गई तो ल्यावांगे, ना ही मानने तो किसने ल्यावांगे, हम धक्के तै थोड़ी ल्यावांगे। म्हारा जो फर्ज था वो हमने पूरा कर दिया। उसका सपना था सरकारी नौकरी लागण का, वो आ गई लग। तो उसने एक बार फोन करके पूछ लियो, या तू जा आइए बेटा। फोन करके के पूछ ले माँ, उसने आणा होंदा तो वा जब ना जांदी गैल। या बात भी ठीक है सै। धक्का करेगी, न्यारी आओगी। जे तो न्यू था काचा काचा घास है भाई, एकदम तो कोनी वो सुधा करे सै भाई, के करूं, सासरे रहूं कि पीर चालूं, ई फर्क पड़ रहा सै। या बात उसकी दादा से ना और उसकी सासू ने सोचनी चाहिए, ना को गोदी, ना को आंगली। वह क्यों सोचेंगे, उनने तो काम करने वाली ठहरी है, उसका आए पाछे तो घर बंधे हैं माँ। तो जेठ देवर थोड़ी ना है। कद कद सी सराही है उनने, मैं तो न्यू कहा करदे, या नी चा की घूंट भी बना के देंदी। कह नी थी उस दिन उसकी दादी, मन्ने तो क्याहें का सुख कोनी आ, पानी का गिलास भी ना पकड़ा, लेर किताबां बैठी रह सै। इब उसकी तनख्वाह का रोला हो रहा है बस, और कोई बात कोनी। वो न्यू ना आने दे, क्यों? जब छोरा लाग रहा था तो छोरा ल्याया करता। इब उसकी जगह वा लग गई तो वा ल्यावेगी। इब उन्हें यो ही लोभ रख सका है और कोई कोनी। या बात ठीक है परवीन, तू बतलाइए एक बार, जाओ तो तू चल जाइए इसके गैल। देखा माँ करके बात। तो फोन आओगा तो चले जाएंगे, ना कोई जरूरत ना, सामने की जरूरत लाग रही है, वा सरकारी नौकरी गई लाग, बस म्हारी चिंता खत्म। उसका यो सपना था, हाय सरकारी नौकरी, हाय सरकारी। चाय बना दे के माँ, उठेगा तो। बना ले बेटा, ले आधा कप। तू पीऊगा के? ना, मैं कोना पीऊंगा। ठीक सै दादी, जाऊँ मैं ड्यूटी। अरे ड्यूटी तो जा सै, वा तो ठीक सै। ये इसी सुथरी सुथरी साड़ी, ये माथा में बिंदी, इतने जमाए चोट कोन लगी के? सुथरी साड़ी क्यां की है दादी, के इब खरीद के ल्याई हूँ? तो सूट साट पहर है, लुगाई का थोड़ा बहुत तो न्यू हो है, सिंगार तो माणसां गैल होया करे, मर्द हो जी भाई। तो के सिंगार कर राख्या मन्ने? और बिंदी तो इब लाणी पड़ेगी मजबूरी, और के सूना माथा करके जाऊं ताकि और बाहर के लोग तक हैं। अच्छा, ये और विधवा सैं, इन खातर भी बिंदिया के पत्ते ल्या के दे दिए। हाँ, तो वे भी मन्ने बेरा किसे राह पे चाली रहे, किसे पे ना। तो माड़ी ढंग तै जाया कर। अर यो ओड बड़ा झोला लेण की के जरूरत सै? कोई थैली थैली इसमें टिफिन भी घाल लूं, बोतल भी घाल लूं हूँ, तो कागज पानड़े भी हो जा हैं। थैली ले जा। थैली ले जाऊं, भुंडी ना लागूं। ए बेबे, फैशन भी भावै सै तन्नै, म्हारा तो गेटवा तळा टूक भी ढंग तै ना उतरदा। फैशन कोन्या, तरीका होता होगा दादी कोई रहण का। फैशन क्या करेगा इसमें? फैशन घुंघरू लटके हैं इसके। लगा ले घुंघरू भी। ये भी लगवा दोगे जे न्यूए बोल्या गए तो। इसा लागै सै कि तन्नै पहले घर के पाछे पड़्या करें, बाहर के तो बाद में हाथ घेरया करें। तेरी तो कर दी भगवान नै इच्छा पूरी नौकरां करण आळी। सत्यानाशण, तेरे तो इसा लागै जणू किमे काळजे में चोट ए ना लाग री। किसी बण ठण के जा सै, के कहेगा गाम राम। माँ, चा ले ले। हाँ ए बिमला, के चा ले लिया अर के ना ले लिया, घर में अंधेरा सा हो रह्या सै। एक कम तै कम इस बहू नै टोक तो दिया कर, इसका फैशन तो देख ले, अक तेरे भी कोनी लगी। ए माँ, के टोकूं? सारी हाण टोक देणी, बुरा लागे आदमी। घणी टोकूं। मेरे तो छाती चढ़ गया, लिकड़ के गई सवेरे। मेरा बेटा जाया करता। रोया तै किमे कोनी होवे, जो हो गया वो तो भूलणा ही पड़ै सै। क्यों इसी जगह चले जा सैं, कदे बावड़ के उल्टे कोनी आवैं ना। अर देख, इसनै जाण तै पहले आज घर नै आया पाछै अच्छी तरह समझा दिए। बेबे देख, सूट सलवार पहरया कर। अर ये म्हारी छाती पे म्हारा बेटा चढ़ै सै, जिब तू ये फैशन करै सै। अर हाँ, माँ। किसनै दिखाओगी तू ये फैशन? कही थी माँ, सूट पहर जा बेबे। अरे सूट में सिमाऊंगी उड़ै के ड्रेस के, ड्रेस लागे उड़ै, फिर जा पहर के। देख रे, किसा नौकरी का माया चढ़ रह्या था, नौकरी, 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 नौकरी। हमने ना करवाई तो भगवान नै करवा दी इसकी तो। होगी मन की चाही, किस तरह जीवां, किस तरह ना जीवां, घर खाण ना आवै सै। सारा दिन चिंता ना करया करो, पी लो चाय, ठंडी होगी। संगीता, वाए बात है, किस्मत का लिख्या कोई ना टाल सकता। अर मेरी किस्मत में नौकरी थी तो मन्नै मिल गई, नी तो दूसरे पड़ बेबे। हाँ, तो मैं तो तेरे तै भी यही सलाह दूँ हूँ। इसे हैं तेरे सुसराड़िए भी, कौन से घाट हैं? इननै चवन्नी भी लाण की कोशिश ना करी बेबे। ठीक सै, मेरे बाबू नै इतनी पढ़ा दी थी, लिखा दी थी, नौकरी खातर तो रुपये भर सके थे। अर इसे इसे भी हों सासराले तो जो बहू नै पूरी पूरी पढ़ावै हैं, पढ़ाई पर खर्चा लावै हैं। के करती बेबे, मेरी तो मजबूरी थी, कर दे तू भी यो काम। जब नौकरी चाहिए तो करना पड़ेगा बेबे, ना तो करना के है, रोटियां में जहर दे दे, जहर पर कौन सी फिंगरप्रिंट आवै है? मन्नै भी यो ही करया था तेरा जीजा गैल, जब तो नौकरी मिली है ना, मन्नै कित तै नौकरी मिल जा। ऊ बेबे मदद ना करै थे, मेरा दिमाग न्यूए काम करै कि यो मर जाएगा तो इसकी जगह सरकारी नौकरी मिल जाएगी। कर दे अपने यो काम, किम्मे फर्क ना पड़ै, अच्छे पीसे कमाओगी मोटे बढ़िया, ऐश करेगी। किधर है? मैं कमाऊंगी तन्नै रुपये। ए बेशरम, तन्नै शर्म आई? मेरा छोरा मारया, मैं न्यूए नौकरी दुआ दूं, मेरा ढूंढ बेच दियो रे, सत्यानाशन है। किसने मारा? फोन दे बे। फोन दे उतने। माँ, तू पागल तो ना हो रही है? पागल? मैं कोनी हो रही पागल है, पागल तो मैं कर दी। मैं पागल हो रही, तू बहुत स्याणी है। बेशरम लुगाई। फिर मन्ने क्या कर दिया, तो मेरे क्यों सिर पर चढ़ रहे हो? ए, अपणा सिर का साई तो कोई भी कोनी मारे। सत्यानाशन, तू न्यूए चली जांदी, देख लेंदी किते नौकरी, मेरे बेटे ने तो जिंदा छोड़ देंदी ना, मन्ने दे देंदी जहर। इब जा लिया ना वो, तो उन बातां का जिक्र करण का कोई फायदा कोनी मेरे को। कोई कोनी, कोई कोनी फायदा, कोई फायदा कोनी। तन्ने मारे बिना कोनी छोड़ूं इबे। तू के सोचा है? पुलिस बुलाऊंगी इबे। हाय, ए कुलछणी, डाकण, हरामजादी, तेरे जमा भी दया ना आई है। हे, तेरा मांग का सिंदूर था वो, हैं? अर नौकरी, तेरे नौकरी की इसी आग लाग रही थी। अरे एक पोता था, तन्ने वो भी मार दिया। है डंकणी, शर्म सै के तेरे, बेशरम है। शर्म तो थारा ना थी, थारा बर्दाश्त है ना था। मैं इतनी जबान छेता सै, तेरे भी जमा शर्म कोनी, हैं? कि मेरे एक पोता था, अर तन्ने वो भी घर में नासवाया, हैं? अर के इसका थोबड़ा कान देखा सै? एक काम कर, थाना में फोन कर दे। हाँ माँ। पागल तो नहीं हो रहे थाम? के सहारा ना देती मैं थामने? घर ना चला रही थारा, काम ना करती? सारा सब देणिया था मेरा पोता, हाफ करा था सब किमे। दादी, मैं तेरा आगा हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे, पुलिस ना बुला दादी। मैं तेरा आगा हाथ जोड़ूं सूं, ले मेरा पोता दे दे। तन्ने तो भगवान भी माफ कोनी करा इबे। अरे मैं पुलिस पुलिस के, मैं तो नू चाहूं तेरे दोनों हाथ कटवाऊं। बेशरम, तन्ने इन हाथां तै कुकर जहर दे दिया मेरे बेटे ते। मर क्यों ना गई तू? तो के करती माँ मैं, मेरी भी गलती ना थी। मेरे साथ आली सब नौकरी लाग रही थी, अपनी मर्जी तै जिंदगी जीवे थी, अपनी मर्जी तै घूमना फिरना बरतना सब किमे। और मैं नौकरी ना लाग रही थी तो मेरे पर सब क्याहें की रोक टोक थी, ना अपनी मर्जी तै किते जा सकूं, ना मेरे हाथ में 2 रुपये, कुछ भी नहीं। बस मेरे नौकरी का भूत सवार हो रहा था, मन्ने नू ना बेरा था अक या नौकरी इतना सब करवा देगी मेरे हाथां तै। मन्ने माफ कर दे माँ, मैं थारा बेटा तो उल्टा ना ल्या के दे सकती, पर मैं सच कहूँ, सारी उम्र थारी सेवा करूंगी। बस बेटी, इसी सेवा और कोई ना करे किसे की। अर तन्ने म्हारी बहुत सेवा कर दी, और जरूरत कोनी हमने। दादी। इससे बड़ी सेवा के कर सका तेरे बरगी निरभाग। ले माँ, फोन मिला दिया, बात कर। माँ, दादी ना, दादी, माँ। हेलो जी, पुलिस स्टेशन। हाँ जी, जी नीमड़ी आली, हाँ, आ जाओ। मेरे पोते का मर्डर कर दिया मेरे पोते की बहू ने।